पेली पेली नूतो, चौसठ जोगणिया थाने नूतो। भीड़ पड़िया तो भेलिया, बागा में बेगी आवो। भैरुनाथ की जय हो। वीं वक्त के मायने जोगणिया माता ने, आवरा माता ने, उंटाला माता ने, जांतला माता ने, सभी जोगणिया माता ने निमंत्रण दियो है। दियो। कि काला भाई की बेली पे थे अगवानी रीजो। सब वेगी आवजो। 52 भेरू 64 जोगणिया भीड़ पड़िया थे सब म्हारे साथ में रीजो। साथ में रीजो। लेकिन एक देवतो याने साथ में नी आया है। नी आया, कुण आवे? अतरा देवी देवता ने बुलावता तक ही बाग रे मायने कोई भी देवता नी आया तो काला ने ज्यादा जोश आयो। वाह भाई वाह। अरे सभी देवता आज काला की बेली कोनी आया, लेकिन माता कंकाली रो थान या तो जगदेव धायो एक, और एक थान गोरा और काला दुई भाई धायो है। वाह भाई वाह। तो जगदेव में बल थो जैसो बल दोया ने काला गोरा में है, लेकिन कालो अकेलो जागा कामरू देश में और वो बाण लेके आवेगा। लेन आवेगा, नी तो पाछो नी आवे। वी वक्त में काला जी कह्यो कि गोरा थू बागा बावड़िया में रीजे प्रेम से, और अबे मैं इनी नगरी के मायने जाए थोड़ी लीला करूंगा। वाह सा वाह। कालो पहुंचो नगरी के माई पहुंचियो। कालो पहुंचो नगरी के माई पहुंचियो। यो तो राजा रा मेला में पहुंचो जाय, राजा रो बेटो मारियो। कालो जोगी बणियो रे कामरू देश में, कालो जोगी बण गयो रे कामरू देश में। यो तो राजा रो जीवायो पाछो लाल, राजा ने बचना बांधियो। बोलो भैरुनाथ की जय हो। अब गोरा जी ने विराजमान कर दिया और काला जी नगरी में गया है। जटे नगरी को राजा राज करतो, वणा रा मेला में गया है और ऐसे काले जी मंत्र चलायो, राजा रे एकाएक लड़को तो राजकुंवर की लाश मौजूद मिली है मेला में। मरी गयो। कुंवर के मरते ही हाहाकार मची गयो नगरी में, राजा रो लड़को मरी गयो। वी वक्त के मायने काला जी तो बाग में चले आया और दिन अस्त वे गयो, रात्रि बीती, सुबह पहली गोरा ने खड़ो कीधो कि गोरा चाल, टाइम है। हाँ, मौको है। मौको है। वी वक्त में बोले, आप योगी को रूप बणावांगा और अणी लड़का ने पाछो जिंदो करूंगा। राजा खुश वेने बचन दे देगा और बचना में रांडा से झगड़ो मांगूंगा। वाह भाई वाह। वी वक्त में कालो जोगी बणे तो भगमो कणी को बणावे। वी वक्त में काला जी केवला तैयार कीधा है, खांकरा का केवला आज भी दुनिया में मौजूद है। वी वक्त के मायने काला जी रंग बणाए, भगमो तैयार करियो है और भगमो तैयार करवा रे बाद में योगी बणी गया है। योगी बणी ने रस्ता में खड़ा हुई गया। शमशान घाट पे वा लाश आई री। वी वक्त के मायने काला जी योगी का रूप में बोले कि आप क्यों रुदन करो, ऐसा क्या हुआ है? तब लोगों ने कहा कि इनके राजा के कुंवर साहब समाप्त हो गए हैं। मरी गया। मरी गया। वी टाइम के मायने काला जी बोले योगी के रूप में कि आपसे एक वचन मांगूं, आप वचन दे दो तो आपके कुंवर साहब को मैं जिंदा कर सकता हूँ। दोबारा जीवित कर दूं। राजा साहब बड़ा खुश हुआ, मेरे कुंवर को आप जिंदा करोगे तो जो मुंह मांगा वरदान मांगोगे वो मैं आपको दे दूंगा। वाह भाई वाह। वी वक्त के मायने काला जी वचन मांगी लियो कि देख राजा, थारी नगरी में चार दूतिया निवास करे। हाँ। वणा चार ही रांडा से मैं झगड़ो माचूं। हाँ। आप कई ज नी केवो, मारा पे कई इल्जाम नी लगाओ तो मैं आप वचन दे दो। वाह सा वाह। राजा वचन दे दियो कि जाओ लाली, कपूरी और या लूणी, गांगली, तेलन, चार ही रांडा से चाहे झगड़ो करने आप ले जाजो, कटे भी समाप्त कर दीजो, मैं आपसे यानी कई इल्जाम नी लगाऊंगा। वाह भाई वाह। लेकिन मारा बेटा ने जिंदो करो। करो। वी वक्त में काला को मरियोड़ो हो वो तो जो ही काला जी ने अपने दुसाला की फटकार लगाई, कर कमल फेरियो है तो झट से राजा साहब को कुंवर तो जिंदो वेन खड़ो वेई गयो। वाह सा वाह। वी वक्त के मायने काला जी बोले कि देख राजा, ई रांडा चार ही मारा राजा को जंतर बाण ले चली आई है, बाण लेवा के वास्ते आयो मैं झगड़ो करूंगा, और एक केवल मने चार पाया को ढोलियो मंगाई देवो और चार खीला मंगाई देवो। हाँ। वी वक्त में राजा आछो ढोलियो मंगवाई दियो, एक चार खीला मंगवाई दिया, बागा में रखी दिया और पछे कालो लाली लवारी के घरे जावे है। हाँ, देखा कई वातावरण दिखे। कालो लाली कपूरी के घर पहुंचियो। काली कपूरी के घर पहुंचियो, कालो गांगी लूणी के घर पहुंचियो। काले बांधी बांधी बचना रे माय, रांडा ने बागा लावियो। राजा रांडा जटऊ को जंतर बाण गे, रांडा राजा जटऊ को जंतर बाण जी, रांडा झगड़ो माचूला बागा माय, अने हमला कर बमावसूं। बोलो भेरूनाथ की जय हो। वी वक्त में कालाजी ने हुक्म मिली गयो, झट से कालाजी विकराल रूप धारण कियो, लाली लवारी कपूरी धोबण के घरे पहुंचिया है। गांगी तेलण लूणी चमारी के घरे पहुंचिया है। झट से चार ही रांडा ने भेळी करी है, बचना में लीधी है। और वी तो याने कला का मूली था, कंकाली का जाया था। चार ही रांडा ने एकदम याने मारपीट करता करता बागा रे मायने ले चलिया गया है। वाह साहब। झट से गोराजी देखी रिया, मारो भाई कालो रांडा ने ले तो आयो है। हाँ। बागा रे मायने लावते ही कालाजी ने बड़ो क्रोध आयो रे, मारा भाई को बदलो तो लेऊं। हाँ। वी वक्त में हाथा में आछा कोरड़ा लिया और कालाजी कई लीला करे है। वाह साहब। काले हाथा कसिया रे काठा कोरड़ा। काले हाथा कसिया रे काठा कोरड़ा। काले ऐसी मारी रे नानी मार, गोरा रो बदलो लेवियो। वाह भाई वाह। ओ, काले ऐसी मारी रे नानी मार, गोरा को बदलो ले रियो। काला तू तो भाई मैं थारी बेनड़िया, काला तू तो भाई मैं थारी बेनड़िया। थारा राजा रो ले जा रे जंतर बाण, थारी गायां कर कर छोड़ दे। थारा राजा रो ले जा रे जंतर बाण, थारी गायां कर कर छोड़ दे। बोलो भेरूनाथ की जय हो। वी वक्त में काले हाथां कसिया काठा कोरड़ा और ऐसी नानी नानी मारू मारी, एक गोरा रो बदलो लियो है। जतरा कोरड़ा गोरा रा शरीर पे फिरिया वणियूं चार गुणा कालाजी वणा चार ही रांडा के लगाई दिया। बहुत बढ़िया कीधो। चमड़ी आजाद वेगी, तन का वस्त्र फाटी गया, चार ही रांडा आठ ही आंगळा मुख में लगाया, हाथ जोड़ी ने पगां पड़ी गई, बोले काला थू मारो जन्म जन्म को भाई है। वाह भाई वाह। और एक बेन समझी ने, गऊ समझी ने भी माने छोड़ी दे। और थारा राजा को बाण जरूर मैं लेके चली आई हाँ, जो मैं लई देवां, आप ले पधारो, लेकिन माने बेन और गऊ छोड़। वी वक्त में कालाजी मन में विचार करे, मारा भाई ने घणो तकलीफ दी, मारा भाई को बदलो मैं पूरो लूंगा। और जाओ, मारो राजा को बाण बाग में जल्दी लावो। वी वक्त के मायने जो ही कालाजी वणा रांडा ने बंधन मूं छोड़ी और लाली लवारण तेज पड़ती, एक फुंकार कालाजी के ऊपर लगाई और एक एड़ी ऐसी लगाई लात, कालाजी ने पियान लोक में उतारी दिया। वाह भाई वाह। कालाजी मन में विचार करियो, रे मारपीट खावा रे बाद में भी दूती मने पियाल में उतारी दियो है, तो पियाल मूं बैठा बैठा पाछो ऊपरे फूंक लगायो तो चारा ने हमला कर आकाश में उड़ाई दी। वाह सा वाह। और पाछा कालाजी बारे पधारिया है, बोले, गोरा देख रांडा ने गेरी मार मारूंगा, ध्यान राखजे। देख्या कर तू। वे वक्त में गोराजी केवे, दादा भाई आप तो जाणे कटू पधारिया पाछा, जतरे वी तो चली गई, कटे बे वी? हाँ, मालता फरो। वे वक्त में कालाजी बोले कि आकाश में देख, ऊपरे चार ही हमला बण भमी री है। हाँ, चक्कर काट री है। तू के तो वापस नीचे गिरूं। गोराजी बोले, हाँ दादा भाई, चली नी जा। वे वक्त में कालाजी एक एक फूंक लगाई तो धड़ाक धड़ाक पाछी कालाजी रा चरणा में आवती पड़ी। हाँ, गेला में पड़की दी। और पाछी प्रगट वेती गई और के कालाजी पाछा हाथ में कोरड़ा ले खूब नानी नानी मार से मारी। वाह भाई वाह। और पछे याने नगरी के सामने ले गया और राजा रो बाण लाया है। चार ही रांडा हाथ में तो बाण और कालाजी पाछे कोरड़ो हाथ में लिया हुआ बाग में लावे और की प्रकारू बाण पाछो पहुंचावे। वाह सा वाह। काले हाथा कसिया रे काठा कोरड़ा। कालो ले गयो, ले गयो नगरी रे माय, लायो राजा रो बाण जी। उठायो वारो डोलियो, सारी रांदा उठायो वारो डोलियो। काले डोलिया पे मेल्यो है जंतर बाण, पहुंचावो मारा देश में। भैरूनाथ की जय हो। वी वक्त में चारी दूतियां बाण तो ले लियो है और पाछी बाग रे मायने लायो। काला जी खूब नानी मारू मारता आया है और बागीचा में लावा रे बाद में काला जी बोले कि देखो चारी रांडा, आपने मारे देश चालनो पड़ेगा और यो चार पाया को ढोलियो मंगायो है। आप चार ही दूतियां एक एक पायो मस्तक पे उठाई लो और मां दोई भायां ने बैठाई लो और अणी राजा रा जंतर बाण ने ऊपरे रखी दां और पछे आप चालो। वाह सावा। चार ही दूतियां मंजूर नी करे तो काला जी की मार कुण सहन करे? हाँ। चार ही दूतियां हाथ जोड़ी ने बोले, भाई, तू जटे ले चालेगा वटे म्हे आपरो ढोलियो उठाए, आपने ऊंचा बैठाए और ले चालांगा। तू केगा तो तैयार है भाई। और तू केगा जो करांगा, लेकिन माने ऐसी नानी मार अबे मारे मती। मार आगे तो भूत ही भागे। मार आगे भूत जावे। वी वक्त के मायने चारी रांडा वी काला जी गोरा जी को ढोलियो मस्तक पे उठायो है और काला जी ढोलिया पे जंतर बाण मेल्यो है और पछे गोरा जी ने कह्यो कि गोरा, मैं तो ढोलिया पे बैठूं और तू हाथ में कोरड़ो ले, थारो बदलो थोड़ो तू ही तो ले ले। हाँ, कसर करना। थोड़ीक तो मारपीट तू भी कर। हाँ। तो गोरा जी हाथ में कोरड़ो लियो है, बोले, दादा भाई, मार जरूर मारूंगा, मने क्रोध आई रियो, लेकिन मारा हाथा में हिम्मत नी है, क्योंकि मने कतरा दन तो हेरण करियो, कतरा दन मने आने भाटो कर दियो, कतरा दन मने बैल बनायो, तो मारा में थोड़ी कमजोरी आई है। वाह, सावा। आ गोरे हाथा लीना है काठा कोरड़ा। ओ, गोरे हाथा लीना है काठा कोरड़ा। गोरे सी मारी गे नानी मार, गोरा को बदलो लेवियो। बोलो भैरूनाथ की जय हो। गोरा जी हाथ में कोरड़ो ले, चारी दूतियां के कोरड़ा फेरवा लगा, लेकिन गोरा जी का कोरड़ो रांडा के कई असर नी वियो। कई मार ही नी पड़ी। वी तो कमजोर था। जदी काला जी बोले कि अरे नहीं गोरा, तू कमजोर है, तू ऊपर बैठ। दोई भाई ढोलिया पे बैठा है। वी वक्त के मायने जंतर बाण रखी दियो, जूं ही वणा रांडा ढोलियो माथा पे धारण करियो है और ऊपरे काला जी बैठा, हाथ में हथौड़ी लीने, चार बड़ा बड़ा खीला था। हाँ। वी चार ही पाया में छेद करी राख्या, तो चार ही पाया में ठपकारी दिया, रांडा के माथा में उतरी गया है। वाह, सावा। अब तिल भर नी हाली सके, चार ही रांडा बड़ी चिल्लावा लागी। वी वक्त के मायने गोरा जी ने बिठाए, काला जी हाथ में कोरड़ो ले कितरे रवाना करिए। हाँ, कितना करे देगा। आ काले हाथा लीना है काठा कोरड़ा। आ काले हाथा कसिया रे काठा कोरड़ा, काले ऐसी मारी रे नानी मार, रांडा ने साथे ले चल्या। चारी रांडा उठायो वारो डोलियो, चारी रांडा उठायो वारो डोलियो। ई तो काला गोरा चाल्या दोई साथ, चाल्या गे अपना देश में। बोलो भेरूनाथ की जय हो। वी वक्त में काला गोरा चारी दूतिया ने साथ में ले चाल्या है और अपना देश के मायने चल्या आया है। वाह भाई वाह। 33 करोड़ देवता री सभा काला गोरा जी ने और चारी दूतिया ने देख बड़ा प्रसन्न वेगी, बोले, धन हो माता कंकाली का जाया, कामरू देश जीती ने आया, राजा को जंतर बाण लाया। वाह सावा। वी वक्त में माता कंकाली बड़ी खुश हुई और अपना बेटा ने विदाया तन मन के साथ में और राजा रो बाण राजा रे सपरत करियो है। वी वक्त के मायने काला जी बोले कि देखो चारी दूतियां, पाछी कामरू देश में चली जाओ, मारी सीम के मायने कदी आजो मती। हाँ, हिमाड़ा में तो आओ मती। वरना यही दशा बनी जागा। वाह साहब। वी वक्त के मायने काला जी ना दूतिया ने पाछी फेर पाछी कामरू देश में भेजे, तो देवता ने और अटने लोग बागा ने कह दियो कि कामरू देश की दूतिया है। पाछी चली आवेगा तो आपणा देश में आफत वेगा। खेदक वी जाई। ई वास्ते आगे आगे तो चार ही दूतियां ने गेरी रा, पाछे पाछे लोग बाग वणा ने पाछी नी आबा देवा के वास्ते कोई तिल बखेरी रा, कोई राई बखेरी रा, कोई आने चारा की तुलिया बखेरी रा। हाँ, ई प्रकार वणा ने सोगन देवाया के थे पाछी आवो तो भी अणा ने बीणती आजो राई ने और तूर ने, चारा की तुलिया ने, पछे आजो, वतरे आवो ज मती। नी आवणो। ऐसो विचार कर काला जी चार ही दूतिया ने पाछी कामरू देश भेजी है और अटने माता कंकाली और सारी देवी देवता काला गोरा की आरती करे और की तरह से कवि लोग याने बोले है। सुणाओ सा। खमा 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 मारा काला गोरा भेरू जी, थाने दावे सारी दुनिया, बामण बणिया धरती धणिया जी, मारा काला गोरा भेरू जी। आंधला ने आंख भेरू, पांगला ने पांव जी, आंधला ने आंख भेरू, पांगला ने पांव जी, बांझड़िया रा पालणा बंधाया जी, मारा काला गोरा भेरू जी। माता कंकाली का थे पुत्र कहाया जी, काला गोरा दोई थाका नाम धराया जी, कलयुग में परचा दिखाया जी, मारा काला गोरा भेरू जी। खेड़े खेड़े पूजिया और बाजे गेरा ढोल, ऊबा भोपा अर्ज करे, अब घट के पट को खोल। हजूरिया भोपा जी थाकी आरती उतारे जी। हजूरिया भोपा जी थाकी आरती उतारे जी। कवि जन ऊबा थारी कथा बणावे जी। भंवरियो जोशी थारे शरणे यश गावे, थारो यश गावे, मारा भेरू मतवाला।